आज उर्वशी साहू अगर सफल हूँ, मैं वो दिन ला याद करथों, जब मोर घर में 1 रुपया के कटोरी में अतका कन तेल लाए, त मोर माँ साग रांधे। मैं वो दिन जिए हूँ। और मैं जब प्रोग्राम करके आऊँ, मोर घर में बहुत गरीबी, हालांकि अंतर्राष्ट्रीय कलाकार रहिस हे, वो समय सोशल मीडिया के जमाना नहीं रहिस हे, कलाकार ला कोई आगे नहीं बढ़न दे और मतलब कोई जानकारी नहीं रहिस हे कि कलाकार की का होथे, कलाकार घरे में कुआं के मेंढक टाइप के रह जाए, हालांकि अंतर्राष्ट्रीय कलाकार रहिस हे। तो मोर परिवार गरीबी बहुत देखे हे। तो मैं जब नाचे ला जाऊँ, प्रोग्राम ले आऊँ और पैसा कमा के लाऊँ, तब मोर माँ ऐसे चौर, ऐसे ओली में धर के ऐसे चौर लाए दुकान ले। मैं वो दिन देखे हूँ। चरण दास चोर ला आज विश्व पटल पर दुनिया जानथे हबीब तनवीर जी के माध्यम से, लेकिन वोला ये नहीं जाने कि हबीब तनवीर जी के नाटक ला स्वर्ण कुमार साहू लिखे हे। हबीब तनवीर जी हा जात रहिस हे राजस्थान प्रोग्राम करे ला, तो हबीब तनवीर जी मोर नाना ला बुला के लइस और बोलिस, बोलथे कि स्वर्ण कुमार जी, आप ऐसा गीत लिखिए जेला एमन घाघरा पहिन के नाच सके और वो राजस्थान में गा सके। तब मोर नाना जी गीत लिखिस, जो गीत आज दुनिया दुनिया में फेमस है। मैं आप ला बता देत हूँ, आप भी जान के और सुन के अचंभा हो जाओ। सास गारी देथे, वाह। ननंद मुँह लेथे, देवर बाबू मोर। सैया गारी देथे, परोसी गम लेथे, करार गोंदा फूल। ये मोर नाना जी के लिखे गीत है स्वर्ण कुमार साहू के। ये बात ला मैं भी नहीं जानत रहे हूँ। जयंती यादव जी मोला बताइस कि ये गाना तोर नाना जी दिल्ली में लिखिस और घाघरा पहिन के हमर राजस्थान में गाना गा के नाचे हन। हमर महतारी भाखा छत्तीसगढ़ी के आप मन के अपन चैनल जय जोहार के विशेष कार्यक्रम में आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार। संगवारी हो, हमर जोहार पहुना में आप मन देखथव कि फिल्म, साहित्य, लोक कला के क्षेत्र में जो काम करिया कलाकार हैं, उन मन लगातार आत रथे। और आज हमर ये कार्यक्रम में हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध चरित्र अभिनेत्री कहन, लोक कलाकार कहन, मंच के कलाकार कहन, ऐसन, हम ह का बोलन, बोला खलनायिका कहन, चाहे जोन भी उमन ला हम कैरेक्टर दे देवन, जोन भी रोल दे देवन, वो रोल में वो शत प्रतिशत खरा उतरथे। खुद के यूट्यूब चैनल है, कचरा बोदरा के नाम से विख्यात है, प्रख्यात है। ऐसन कलाकार हमर बीच में और बहुप्रतीक्षित कलाकार उर्वशी साहू जी हमर बीच उपस्थित हैं। तो आपके हृदय ले अभिनंदन है। जय जोहार उर्वशी जी। जय जोहार आपके, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार आपके कि आप मन मोला अपन चैनल में बुलाए, गोठ बात बर, तेकर बर बहुत बहुत धन्यवाद। उर्वशी जी, लंबा सफर तय करे हो आप मन कला के क्षेत्र में। मैं एकदम फ्लैशबैक में जाहूँ। जी। शुरुआत कब ले आपके कला जीवन के होइस और आप मन के तो पुरखौती चले आवत है कलाकारी। बिल्कुल, बिल्कुल। आप मन जैसे कि जानत हो कि मोर नाना जी स्वर्ण कुमार साहू जी चरणदास चोर, पोंगा पंडित, जमादारिन जैसे हबीब तनवीर के जितना भी प्रख्यात नाटक है, ओकर राइटर भी है और ओकर डायलॉग डिलीवरी जितना भी छत्तीसगढ़ी में लिखा है, मोर नाना जी लिखे, स्वर्ण कुमार साहू हा। और मोर नाना जी के नाम से कम से कम 200 से 300 भजन मंडली भी चले ओकर नाम से, स्वर्ण कला मंडली, भजन समिति, सेवा समिति करके। और स्वर्ण कला मंडली टेड़ेसरा, नाच पार्टी, स्वर्ण कला मंडली बेलटिकरी, ऐसे बहुत सारा मोर नाना जी के नाम से, चरणदास चोर के नाम से नाच पार्टी चले। वैसने मोर दादाजी रेवा राम गणेश राम ओ समय के अंतर्राष्ट्रीय पंडवानी कलाकार रहिस हे। वाह, वाह। ओमे जो तबला बजात रहिस हे, वो मोर पापा जी है, पिताजी है, ईश्वर लाल साहू, जेकर आप रचना सुने होहू, गोदना गोदा ले रीठा ले ले वो, अउ वो दाई आ हो गोदियारिन तुहर गाँव मा। गा देतेव का एक कन गा देतेव, फिर गोठ ला हम आगू बढ़ाते। गोदना गोदा ले रीठा ले ले आ, गोदना गोदा ले रीठा ले ले आ, अउ दाई आय हो गोदिहारिन तोर गाँव मा, आय हो गोदिहारिन तोर गाँव मा। हाथ मा गोदा झाड़ मजूर, अउ नाक मा तीन बुंदिया, वो नाक मा तीन बुंदिया। बाहा मा गोदा माया के बंदना, गाल मा चिटकुनिया, वो गाल मा चिटकुनिया। ईश्वर के भेजे चिन्हा ले ले आ। मोर बाबूजी के नाम रहिस ईश्वर। अउ मोर परिवार में जब भी कोई गाना लिखथे, छाप ला जरूर डालथे, तो मोर बाबूजी अपन नाम ला डाले रहिस हे। बहुत बढ़िया। कि ईश्वर के भेजे चिन्हा ले ले आ, अहो दाई आय हो गोदिहारिन तोर गाँव मा। ये मोर पापा जी के रचना है। वाह, कितना गर्व के साथ आज ओकर बेटी है हमर चैनल में, ओकर ओखर गाना ला गावत हे। अइसने वही गोठ बात के दौरान अउ छोटे छोटे अगर गाना आप ला कोनो सुरता आही तो आपसे आग्रह हे कि बिल्कुल एक एक मुखड़ा हमन ला सुनाहू। और जुन्ना दिन जोन याद ताजा होथे ना तो अलग ही बात बहुत रथे। और मोर मम्मी हा राज भारती ऑर्केस्ट्रा जब सबसे पहली बनिस, राज भारती ऑर्केस्ट्रा राजनांदगांव के, इकराज सिंह भामरा, वो मन सब रहिस हवे। हमर मामा जी हे नरेंद्र साहू, सैल साहू, उनकर मन साथ में। तो मोर मम्मी जी ह राज भारती ऑर्केस्ट्रा के पहली गायिका हे, जो लता मंगेशकर जी के आवाज में गाना गात रहिस हे। ओकर बाद मोर मम्मी ह धुरवा राम मरकाम, दुखिया बाई के टीम में गाना गात रहिस हे। और मोर जो भाई हे, जो पटवारी रहिस हे, लेकिन वो भी बहुत बड़े कवि रहिस हे, जो बहुत सारा रचना लिखे, ओकरो नाम से बहुत सारा सेवा भजन मंडली चले। तो ऐसे कलाकार परिवार में मैं जन्मे हूँ और बस पेट के भीतरी ले सीख के आ हूँ, जो कुछ कलाकारी हे ते अब ब्लड कथे ना, खून में शामिल हे। एंट्री कैसे होइस? तो आपके एंट्री कतका साल में एंट्री नहीं, मैं हा जब 5 साल की उम्र में रहे हूँ, त मैं हा, मोर नानी हा चौर निमारे सूपा में, वो दारी सूपा में चौर निमारे, तब वो सूपा में ऐसे चिक निक निक चिक, चिक निक निक चिक ऐसे चाउर ला करे, त मैं वो नाचत रहा हूँ में। त मोर नाना जी ह पता नहीं कोन जन जानत रहिस हे का, तो वो तो मोर नाना जी ह हालांकि आठ भाषा के जानकार रहिस हे, उर्दू, अरबी, फारसी, गुजराती, मराठी, मोर नाना जी स्वर्ण कुमार साहू ह। तो मोर नाना जी कहीं ना कहीं जानत रहिस हे कि ये आगे चल के नृत्यांगना बनही। मोर नाम ला पहली उर्वशी रख दे रहिस हे। उर्वशी मतलब इंद्रलोक की नर्तकी। पता नहीं शायद मोर जन्म होइस हे, मोर नाना जी मोर नाम ला उर्वशी रख दिस कि आगे चल के नृत्यांगना बनही करके। तो जब मैं 5 साल की उम्र के रहे हूँ, तो मोर माँ ह धर के मोला लेगे धुरवा राम मरकाम दुखिया बाई के यहाँ। मैं 5 साल की उम्र में पहली बार जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे हूँ संवरिया। क्या बात। ये गाना में मैं पहली बार डांस करे हूँ और मैं एकदम रुसा गे रहे हूँ कि मोर बर जब तक घाघरा नहीं लेबे मैं नहीं नाचों कहिके। तो तुरंत धुरवा राम मरकाम जी हा, मामा जी हा मोर लिए घाघरा लेके आइस, वो पहिन के मैं नाचे रहे हूँ जंगल जंगल झाड़ी जंगल जंगल झाड़ी झाड़ी। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव संवरिया। सुख दुख मा बीतत हावे बाली उमरिया, हाय जंगल जंगल, हाय हाय हाय। बहुत वो समय टॉप के गीत रहिस हे। नहीं, वो समय भी टॉप के गीत हे, ये समय भी टॉप के गीत हे, ये वजह से बतावत हूँ मैं, काबर मैं आकाशवाणी में सब गाना ट्यून करता हूँ। जी, जी। जेन भी व्यक्ति है, जेन भी हमर छत्तीसगढ़िया संगवारी मन आकाशवाणी रायपुर ला सुनत होही, तो आज भी वो गाना जीवंत हे और बिल्कुल अमर गीत हे। वो समय धुरवाराम मरकाम जी दुखिया बाई के टॉप के गीत रहा है, लागे रहिथे दीवाना तोर बर मोर मया लागे रहिथे। वो समय मतलब इतना टॉप टॉप के गीत रहा, गौतम चंद जैन जी मामा जी के रहा है, वो रुमाल मा वो गजमू तोर मुंह ला खोचों मैं रुमाल मा। तो वो समय के जो दौर रहिस हे कला के लिए जो समर्पित, जो समर्पण भावना रहिस हे, तो मैं 5 साल की उम्र से लेकर 12 साल की उम्र तक मैं हा मामा जी के धुरवाराम मरकाम दुखिया बाई के टीम में वहां तक चले हूँ। ओकर बाद फिर मैं चंदैनी गोंदा में आ गे हूँ, चंदैनी गोंदा के बाद मैं हा अनुराग धारा में आ गे हूँ कविता वासनिक जी के में, और फिर सोनहा बिहान में चल दे हूँ। ऐसे करत करत मोर कला यात्रा हा आगे बढ़िस। बहुत अकन लोक कला मंच में आप काम करे हो। बहुत अकन लोक कला मंच तो में। खुद के भी टीम बन गे हवे। जी, खुद के टीम ऐसे बनिस हे कि मैं जब अंडमान निकोबार गे हूँ, मैं देश विदेश तक यात्रा करे हूँ। तीजन बाई के ग्रुप में जब हमन मनमोहना नाम के टीम रहिस हवे तीजन बाई के, तो हमन गे रहेन अंडमान निकोबार, तो वहाँ शंकर दयाल शर्मा जी आ रहिस, हमर राष्ट्रपति, पूर्व राष्ट्रपति है। वहां से आए के बाद कुछ कलाकार मन के, जैसे डॉली, पिंकी, अपर्णा, अर्चना, पूरा बंगाली लड़की मन रहिस हे ओ समय, तो सबके बिहाव हो गे। बिहाव हो गे त टीम बिखर गे, कलाकार नहीं से। अब चूंकि मैं राजनांदगांव से अकेला आत रहे हूँ, तो टीम बिखरे के बाद अब मन में तो जुनून बहुत रहिस हे। तो उही समय धमतरी में एक ठन चुनाव होत रहिस हे, तो चुनाव में मोला कार्यक्रम के मौका मिलिस। मोला बोलथे, "उर्वशी जी, एक काम कर ना, चल ना, तिही दू चार झन कलाकार ला सकेल ले, चल," कहिके। तो वो समय में दू चार झन कलाकार ला धर लेंव और धर के जाके पुष्पांजलि नाम से मैं टीम चलाय हूँ। मोर भैया के नाम रहिस हे पुष्पेंद्र और मोर भाभी के नाम रहिस हे अंजलि। वाह। तो मैं पुष्पांजलि दोनों के नाम से मैं टीम चलाय हूँ और वो टीम ला मैं करीब 2-3 साल तक चलाय हूँ। और ओकर बाद फिर मोरो बिहाव होगे। तो बिहाव होगे तो मोर जो ससुर जी हे, वो बहुत बड़े रचनाकार हे। मोर ससुर जी हा, जे हा परदेसिया होगे का रे दयालु मया के गांव कब आबे ना, ओकरो नाम मोर अमरैया के सुग्घर हे छाँव। हमर चैनल में हम ओकरो नाम चाहते हैं। बिल्कुल, बलीराम साहू नाम हे मोर ससुर जी के। तो ओकर टीम चले मया के संदेश नाम से। तो अब ससुराल में आए तो ससुर जी के नाम से टीम ला कर देंव मया के संदेश और सीधा टीम ला रजिस्ट्रेशन करा देंव। और रजिस्ट्रेशन करा के बाद आज सबके आशीर्वाद से मोर टीम हा सेंट्रल गवर्नमेंट में देश विदेश तक प्रोग्राम करथों, छत्तीसगढ़ी गवर्नमेंट में भी करथों और सेंट्रल गवर्नमेंट से भी प्रोग्राम करथों। और मोर टीम हा एक अच्छा खासा नाम हो गया है आज के। बहुत बढ़िया है, बधाई है, हमू मन देखत रहथन। जी। और सबले बड़े बात ये है कि आपके सरलता है कि अतेक अचीवमेंट, अतेक उपलब्धि के बाद भी आप आज भी जमीन में हवो। बिक्कट कन पिक्चर है, गिनती हवे? गिनती, मैं खुदे कभू कभू अपन पिक्चर ला देखथों ना, तो मैं एकदम याद करके सोचथों, ये शूटिंग ला मैं कब करे हूँ, मतलब ना, सुरता नहीं है मोला कि मैं कब कब का चीज करे हूँ करके। और मैं धन्यवाद देना चाहूँ मोर भाई नकुल महलवार जी ला, जे पहली फिल्म जब डांड़ बनाइस, मैं स्टेज के कलाकार हूँ, मैं एक्टिंग कभू नहीं करूँ, माइक में बोले बर लजाऊँ मैं हूँ। तो इसने मैं हा वो करत रहे हूँ वो गीत ला चंदैनी गोंदा के, छोड़ के गंवई सहर डहर झन जा झन जा संगा रे, मोर गंवई गंगा हे। वो बहुत अच्छा गीत के साथ में अभिनय रहा है, एक बहन के प्यार, भाई जब अपन गांव गंवई ला छोड़ के जाथे तो ओमे बहुत रोना रथे बहन ला। तो जब वो गीत मन ला देखिस नकुल महलवार जी हा, तो अपन पिक्चर बना रहिस एक ठन डिजिटल फिल्म डांड़ करके, तो वो में मोला खलनायिका लिस नकुल महलवार जी हा। वो जमाना के डिजिटल फिल्म के पहला दौर रहिस हे और वो फिल्म हा सुपर डुपर हिट फिल्म रहिस हे, एसजी कंपनी से निकले रहिस हे, जो सबसे ज्यादा कमाई करने वाला फिल्म। ओकर बाद बनाइस बिहाव देवदास के, तहू में मैं रहे हूँ, सुपर डुपर हिट होइस। ओकर बाद आइस समधिन पट गे, ओचकू बोचकू, तेमे मैं हा ओचकू बोचकू के बहिनी बने, वो सुपर डुपर हिट हो गे। तो ये डिजिटल फिल्म के जो दौर रहिस हे, हम कलाकार मन ला एक प्लेटफॉर्म दिस। मैं स्टेज के कलाकार ले निकल के पिक्चर के कलाकार बने हूँ। और सबले ज्यादा दिल से धन्यवाद देना चाहूँ मैं मोर उत्तम तिवारी भैया जी ला। उत्तम तिवारी जी के इसे कोनो प्रोजेक्ट नहीं रहा है, कम से कम मैं उत्तम तिवारी जी के 200, 250, 300 प्रोजेक्ट करे हूँ। मतलब एक छोटे से छोटे प्रोजेक्ट लिखे तो बिना उर्वशी के उत्तम भैया पिक्चर ही नहीं करे। तो मोर लिए बहुत हृदय से मैं धन्यवाद दूँ भाई उत्तम तिवारी जी के, जो मोला हर पिक्चर में, अपन पिक्चर में लीस और यहाँ तक उपलब्धि के साथ मोला पहुँचाइस। बहुत ज्यादा व्यस्तता हवे, बहुत अलग-अलग फरमाइशी प्रोजेक्ट होथे, जेमा आप ला कैरेक्टर करना रथे। जी। ओकर बाद भी खुद के चैनल करना है, खुद के चैनल करना है मतलब पैसा घलो खुद लगाना है, जी, जी। पूरा टीम के बंटवारा घलो करना है। हाँ। एक चुनौती भरे काम होथे एक कलाकार के लिए, निर्माता होना, अब एक चैनल चलाना। जी। एला आप कैसे ढंग से लेथो? चैनल तो खैर मैं सोचे नहीं रही हूँ कि मैं कभू चैनल खोलूँ करके, लेकिन लॉकडाउन जो लगिस वो हर कलाकार ला एक हिम्मत और हौसला दिस। हमन भी खाली बैठ के हमन इसने टिकटॉक, उस समय टिकटॉक के जमाना रहा है, तो टिकटॉक बनात रहिन। तो उस समय लक्ष्मण यादव जी, जो हमर छत्तीसगढ़ के बहुत अच्छा कैमरामैन है, तो हमन छोटे छोटे इसने प्रोजेक्ट करत रहन, तो मोला समझाइस, बोलथे कि मैडम हमन हा इसने टिकटॉक बनाथन या छोटे छोटे प्रोजेक्ट बनाथन, तो हमन काबर ना एक काम करथन कि आपकी तो पूरा टीम है, पूरा कलाकार आपके 30-35 कलाकार है, तो आप मन हा कहानी भी आपके है, आप स्टेज के कलाकार हो, तो आपका ना कहानी की कोई कमी नहीं है। तो हमन चलो छोटे से यूट्यूब चैनल खोलथन और मजाक मजाक में हमन यूट्यूब चैनल खोलेन। तो उही समय I love you picture हा हिट हो गे रहिस हे। तो उत्तम तिवारी भैया हा मोर लिए और उपासना जी के लिए झगड़ा वाले करेक्टर लिखे रहिस हे। तो हमला उत्तम भैया समझाइस कि तुमन जो पुराना कचरा बोदरा करत रहिस ना, शिव कुमार दीपक और कमल नारायण सिन्हा, वइसने तुमन ला झगड़ा होना है। अउ स्टोरी भी वइसने टाइप के है, तुमन बना लेव, ऐसे कि हमर ऊपर छोड़ दिस। त हम मन केन भैया, जब पूरा चीज वइसने है, त नाम ला घलोक हमन कचरा बोदरा रख देथन ना करके हमन हा, मैं अउ उपासना हमन कचरा बोदरा बन गेन I love you film में। लेकिन ऐसे होइस कि जैसे जब I love you picture लगिस, मन कुरैशी के, अनिकृति चौहान के सबसे हिट पिक्चर, और कचरा बोदरा के मात्र चार सीन रहिस हे ओमे, लेकिन मैं दर्शक मन के तहे दिल से धन्यवाद देना चाहूँ, जब टॉकीज से दर्शक मन निकले और सुंदरानी जी पूछे कि आप ला ये पिक्चर में का अच्छा लगिस, तो दर्शक मन सिर्फ कहा है कचरा बोदरा। थोड़ा कचरा बोदरा के कैरेक्टर ला हमर संगवारी मन का हे, कचरा बोदरा कैरेक्टर एके झन नहीं होय, ओकर बर दू झन लगथे, फिर आप ला लड़े लगही मोर संग में। नहीं तो वो तो भाई अब हम तो चुपचाप वाला आदमी हरन, देखथन कैसे नहीं, मैं आपके चैनल में वादा करके जात हूँ कि जे दिन उपासना जी और मैं रबोन तो आपके चैनल पर कचरा बोदरा पक्का झगड़ा दिखाबोन। काबर अकेला में झगड़ा हो ही नहीं पाए, कोन ला लड़हूं मैं? बिल्कुल सही बात अब वो दुखाही देखत होही मोला, त अइसन लड़ही, एके झन चल दे हस रे, मोला नहीं बुलायस रे, ऐसे कि कब्बड़ लड़ही मोला गऊ। देख, हमला जो चाहिए नहीं तो मिल गए, है ना? तो एक दिन हम कचरा बोदरा घलो बलाबो, अउ बिल्कुल। बिल्कुल, बिल्कुल। तो इस टाइप के मोर यूट्यूब के शुरुआत होइस। लक्ष्मण यादव जी मोला सलाह दिस कि मैडम आप यूट्यूब डालो करके। तो वही कचरा बोदरा के कैरेक्टर ला लेके हमन छोटे छोटे कॉमेडी बना के फिर यूट्यूब डालेन। और यूट्यूब में सब लॉकडाउन के कारण सब खाली बैठे रहय, मोबाइल के जमाना, मोबाइल कोचकना है सब झन ला। त घर में बैठे बैठे जब कचरा बोदरा ला हमर छत्तीसगढ़ के दर्शक इतना मया दिस, इतना मया दिस कि आज छत्तीसगढ़ में मैं वाकई अपन आप ला सौभाग्यशाली मानथों कि कैरेक्टर आर्टिस्ट बहुत है, लेकिन दर्शक मन दो छत्तीसगढ़ के ऐसे महिला उर्वशी और उपासना ला जो इतना सम्मान दे हे, इतना प्यार दे हे। हमर पिक्चर आत हे अतरंगी, तेकर डायरेक्टर है पवन कुमार गुप्ता, वो मोला बोलथे हमेशा, मैं जब जाथों कहाँचो, त मोर गाड़ी के पाछू में मोर फोटो बने, कचरा बोदरा उर्वशी साहू करके, तो मैं कहाँचो रुकथों, तो सियान मन तक पाँव परथे आके, "बेटी, तोर पिक्चर ला देखथन बेटी, कचरा बोदरा, मोर घर में मोर सास ह खाना नहीं खाय, मोर बेटी ह खाना नहीं खाय, मोर लइका खाना नहीं खाय," कि पाँव परथे। तो पवन गुप्ता जी मोला बोलथे कि बोलथे, "मैडम, लोक कलाकार ला जो सुपरहिट रथे, ओला हाथ मिलाथे, गला मिलथे, आपके पाँव परथे मैडम, आप समझो आप का हो," कथे। मतलब दर्शक मन हा कचरा बोदरा ला इतना मया दे हे, इतना मया दे हे, मैं खुद कल्पना नहीं कर सकूं, मैं सोचे नहीं रहे हूं कि कचरा बोदरा ला लोग इतना मया दी। बिल्कुल, कचरा बोदरा ला मया मिलत हे अउ मिलही काबर? बिल्कुल। जेन कलाकार के कलाकारी में ईमानदारी है, निश्चित रूप से वो सक्सेस होही। अउ हमर मन के शुभकामना है। व्यावसायिक रूप ले एक कलाकार ह छत्तीसगढ़ में कतेक सफल है? मैं तो बोलथों, देखो, लोगन मोला बहुत बोलथे कि एक कलाकार कभू अपन घर नहीं चला सके, पार्ट टाइम बर कुछ ना कुछ करे लगही, ये लोगन मोला बोलथे। लेकिन मैं बोलथों, आज उर्वशी साहू अगर सफल हूँ, मैं वो दिन ला याद करथों जब मोर घर में 1 रुपया के कटोरी में अतका कन तेल लाय त मोर माँ साग रांधे, मैं वो दिन जिए हूँ। और मैं जब प्रोग्राम करके आऊँ, मोर घर में बहुत गरीबी, हालांकि अंतर्राष्ट्रीय कलाकार रहिस हे, वो समय सोशल मीडिया के जमाना नहीं रहिस हे, कलाकार ला कोई आगे नहीं बढ़न दे और मतलब कोई जानकारी नहीं रहिस हे कि कलाकार की का होथे, कलाकार घरे में कुआं के मेंढक टाइप के रह जाए, हालांकि अंतर्राष्ट्रीय कलाकार रहिस हे। तो मोर परिवार गरीबी बहुत देखे हे। तो मैं जब नाचे ला जाऊँ, प्रोग्राम ले आऊँ और पैसा कमा के लाऊँ, तब मोर माँ ऐसे चौर, ऐसे ओली में धर के ऐसे चौर लाए दुकान ले। मैं वो दिन देखे हूँ गोस्वामी जी, मैं आप ला बतात हूँ। तो मोर यही कहना है कि लोगन बोलथे कि एक कलाकार कभू कलाकारी में सफल नहीं हो सके, लेकिन मैं बोलथों कि आपके अगर कलाकारी में ईमानदारी है, आपकी कलाकारी में सच्चाई है और आप अगर एक सच्चा इंसान के कलाकार हो तो बिल्कुल आप सफल हो। ये साक्षात उदाहरण है उर्वशी के कि मैं जमीन से निकल के आज मैं आप मन के बीच में बैठी हूँ। बहुत बढ़िया है और आपके ही जमीनी स्वभाव, जमीनी व्यवहार है, हमर कलाकार मन ला प्रेरणा देवत है। युवा पीढ़ी के लिए आप बहुत प्रेरणा स्रोत हो और कितना बढ़िया संयोग है कि आपके पुरखा मन आपके नाम उर्वशी रखिस। सरग में उर्वशी नृत्य करत हे, वो धरती में हमर उर्वशी जी वो नाम ला जगावत हवे। अइसने सरलघा बढ़त रहे। जेन युवा पीढ़ी आप ले प्रेरित होवत हे, वो युवा पीढ़ी ला आप मन का जवाब? मैं युवा पीढ़ी ला खास करके एक बात कहना चाहूँ कि ये जो आधुनिकता के जमाना है, आज लोगन हा पूरी तरह मीडिया टेक्निक, जो टेक्निकी मीडिया होथे, ओमे पूरी तरह अपन आप ला समा दे हे। आजकल कोनो भी काम आप घर में भी देखो, एक कोंटा म बाप बैठे हे, एक कोंटा म दाई बैठे हे, एक कोंटा म बहिनी बैठे हे, एक कोंटा म भाई बैठे हे, लेकिन एके कमरा में रह के एक दूसरा से नहीं गोठिया, सब मोबाइल में लगे हे। मोर यही कहना है युवा पीढ़ी ला, हम कतको भी मॉडर्न हो जान, कतको भी शहरी हो जान, लेकिन हमला अपन जो छत्तीसगढ़ के बोली भाखा है, हमर संस्कृति है, ओला बिल्कुल समझना चाहिए, जानना चाहिए। और खास करके मैं ये कहूँ, जो हमर ग्रंथ है, जेला हम देख के सीखथन, हमर जो जैसे रामायण है, गीता है, ओला देख के हमन आज यहाँ तक पहुँचे हन। और हमर कहीं ना कहीं जो हमन आज एक अच्छा जिंदगी जियत हन, अच्छा जो सोच है, जो विचार है, वो कहीं ना कहीं हमर ग्रंथ से, हमर पुरखा के और ये जो हमर पूर्वज हे तिकर मन से हमला ज्ञान मिले हे। तो मैं बस युवा पीढ़ी ले यही कहना चाहूँ कि आप अगर समय मिले आप मन ला, तो बिल्कुल हमर जो धर्म है, हमर हिंदू धर्म के, आप ओकर भी अध्ययन करो, ओकर भी आप थोड़ा से पढ़ाई करो और हमर छत्तीसगढ़ के बोली भाखा ला भी आगे बढ़ाओ, हमर कला संस्कृति ला भी आगे बढ़ाओ और बाकी तो आप मन स्वतंत्र हो। तो उर्वशी जी, हमरो मन के यही शुभकामना रही कि खलनायकी में आप बहुत ज्यादा गारी खावव और बढ़िया कैरेक्टर करो, ओमा बहुत ज्यादा तारीफ पावव। काबर एक कलाकार के सफलता वही है कि खलनायकी आपके पसंद आए और आपके कलाकारी पसंद आए, जी। आपके समर्पण आपके साथ सदैव जुड़े रहे, आप लगातार अइसने अगवात रहो, बढ़त रहो, जी। नवा पीढ़ी ला जोड़ के काम करत रहो। हमर बहुत बहुत शुभकामना है। और आप हमर चैनल में आके अतक बढ़िया गोठ बात करे हो, अपन जो भी विचार है ओला साझा करे हो, अपन, जी। अनुभव बताए और बढ़िया बढ़िया गाना भी सुनाए हो। जी। और हमला ये जान के हमला बड़ खुशी होवत है कि आपके पूरा पीढ़ी ह कलाकारी ले जुड़े है। मैं पहली भी प्रयास करे रहे हूँ, बहुत प्रयास करे रहे हूँ और अब भी प्रयास करत हूँ कि जो मोर परिवार के मन अधूरा सपना, मोर जीवन में कोई उद्देश्य नहीं है। मैं आप ला बता दूं कि आज मोर माँ, मोर बाप, मोर भाई, मोर बहन, मोर परिवार में कोई नहीं है, बिल्कुल अकेला हूँ मैं ह। और बस मोर जिंदगी के एक ही उद्देश्य है कि मैं जब तक जियत हूँ, मैं कला के लिए बिल्कुल समर्पित रहूं और जोन अधूरा सपना ला मोर परिवार छोड़ के गे हे कला के लिए, वो ला मैं आगे बढ़ाऊं। और मोर ज्यादा से ज्यादा मोर परिवार के बारे में, मोर नाना जी के बारे में, जो चरण दास चोर ला आज विश्व पटल पर दुनिया जानथे हबीब तनवीर जी के माध्यम से, लेकिन वोला ये नहीं जाने कि हबीब तनवीर जी के नाटक ला स्वर्ण कुमार साहू लिखे हे। मैं यही चाहत हूँ कि मैं आप ला बता देऊँ, मैं अभी बीच में गे रहे हूँ जयंती यादव के पास। तो जयंती यादव जी जो हा वो समय हबीब तनवीर के जमाना के नाचा पार्टी के कलाकार रहिसे, मोर बहुत अच्छा बात बताइस, मैं वीडियो भी बना के ला हूँ कि हबीब तनवीर जी हा जात रहिसे राजस्थान प्रोग्राम करेला, तो हबीब तनवीर जी मोर नाना ला बुला के लइस और बोलिस, बोलथे कि स्वर्ण कुमार जी, आप ऐसा गीत लिखिए जेला एमन घाघरा पहिन के नाच सके और वो राजस्थान में गा सके। तब मोर नाना जी गीत लिखिस, जो गीत आज दुनिया दुनिया में फेमस है। मैं आप ला बता देत हूँ, आप भी जान के और सुन के अचंभा हो जाओ। सास गारी देथे, वाह। ननंद मुँह लेथे, देवर बाबू मोर, सैया गारी देथे, परोसी गम लेथे, करार गोंदा फूल। ये मोर नाना जी के लिखे गीत है, स्वर्ण कुमार साहू के। ये बात ला मैं भी नहीं जानत रहे हूँ, जयंती यादव जी मोला बताइस कि ये गाना तोर नाना जी दिल्ली में लिखिस और घाघरा पहिन के हमर राजस्थान में गाना गा के नाचे हन। तो मोर लिए गर्व के बात है कि मैं ऐसे कलाकार परिवार की बेटी हूँ, लेकिन आज मोर परिवार गुमनामी के जिंदगी जिए है। और मैं यही चाहत हूँ कि आपके चैनल के माध्यम से, मोर माध्यम से मैं अपन कलाकार परिवार ला सदैव उनकर मन के लिए मैं कुछ करूँ, उनकर नाम ला आगे बढ़ाऊँ, उनकर पुरखा ला आगे बढ़ाऊँ और उनकर आशीर्वाद के साथ मैं जीवन भर कलाकारी के लिए समर्पण रहूँ। अउ हमरो मन कोति ले आप ला बहुत हमर मन के शुभकामना है। जी। अउ अइसने आप मन सरलग अगुवात रहो, हमर लोक कला, संस्कृति अउ हमर छत्तीसगढ़ महतारी के सरलगहा सेवा करत रहो। आप मन हमर चैनल में आए अउ बहुत बढ़िया हमर मन संग गोठ बात करे। आप मन ला बहुत बहुत धन्यवाद उर्वशी जी। धन्यवाद आपके और हमर जम्मो देखइया संगवारी मन के बहुत बहुत धन्यवाद। बस इसने मया दुलार बना के रखू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ संगवारी हो, आज जोहार पहुना म हमन बात करेन उर्वशी साहू जी ले, जेन छत्तीसगढ़ के बहुचर्चित अउ बहुत वरिष्ठ लोक कलाकार हैं। अउ ये जोन गोठ बात हे, आप मन ला बहुत बढ़िया लागी। अइसने नवा मेहमान संग फेर हमन आप मन संग गोठ बात के माध्यम ले जुड़बोन। तो अब देवव विदा। आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार।